आगो श्रीकृष्ण बोलती चरणु हई नंद यशोदांकर तनु मुहि आगो नंद के भय नहीं कर मने निद्रा घटी अच्छी तीन भुवने गो गप नर नारी आगो दूती को छाड़ी न सर्वे चेतन राधिके गो राधिके माई गो कीट पतंग सहित गो শুনছ মামু শ্রীকৃষ্ণ হইলে চূরণ হই নন্দ যশোদাঙ্কর তনয় মুহি এটা প্রে কৃষ্ণ ঈশ্বর মামু যদি বি কৃষ্ণ ঈশ্বর মামু গো আগো রাধিকা বইলা হে মোহন কহ তোমার বংশীর জন্ম রাধিকা বইলা হে মোহন কহ তোমার বংশীর জন্ম বংশী জন্ম বুঝাই কইলে মোহন হো গেলা দেবী মুত রতিদান जदि भी तुम कृष्ण बंशीटा क्या गच के तैयारी थिला से गछ के उत्पत्ति करी थिला बंशी रे केतेरा रंध्र छे केन के रंध्र मन के केन केन देवी माने छन आउ का स्वर माने थिला जदि बंशी जन्म कहबो तापर विश्वास करम एक्चुअली एटा कृष्ण ईश्वर बोली करे बोले ई कथा कहला मते घर के नेबो ना घर के नेबो तो नहीं हां मन के आले मन के आसले हाँ हाँ नेबो तो काल ब्रह्मा यज्ञ रे पुणी बाउंस वृक्ष जे उत्पत्ति करे 130 अपगरे ताकू काटिले तोते देउछि बुझाई आगो 5 गटी धनु 1 गटी बंशी से धाता निर्माण करिले गराधिके सुन तोर कन्न पथे सत्यजगर ब्रह्मा यज्ञ करथिले से यज्ञ कुंड गोटे बांस का जन्म है अच्छा अच्छा ताके ब्रह्मा 37 पगरे काटी थिले हां 5टा धनु बने थिले गोटे बंशी बने थिले से बंशी मते से वेद ब्रह्मा दैछन से बंशी में धरि के रही छे अच्छा जदी मामू गो सत्य जुगरे ब्रह्मा पर गुडे यज्ञ करथिले यज्ञ कुंडर गुडे बंश गो जन्म हिथिला ताके 37 पगरे ब्रह्मा काटी थिले से बंश के 5टा धनु बने थिले आ गुटे बंशी बने थिले जदी 5टा धनु बने थिले केन धनु केते पग बंश रे तैयार हिथिला तार गुण केते थिला के से धनु के धरि थिले आ केन असुर के मारी थिले तमे मते काना पचरे छ बंशी जन्म मते बंशी जन्म पयतो बंशी जन्म मते सुनबो केन धनु के किए धरला केन के गोला केते पगरे हला कहा के मारला के नहीं मारला जे मोर का बुआर गला मुई तो बंशी जन्म पचरे जे तमे मते बंशी जन्म कहबो तमे का थेले कहतलो तमे आके पलाले कि नहीं आज्ञा तमे का जे कहछो 5टा धनु बने थिले तमे हे लुकर कथा के नहीं आ गुटे बंशी बने थिले बोला सुनो जदी 5टा धनु बने थिले मुई तो धनुर कथा नहीं कहे तमे कहछो 37 पगरे बंश काटी थिला 5टा धनु होइतिला गुटे बंशी हिथिला बोला जदी 5टा धनु होइतिला केन धनु केते पग बंश रे तैयार हिथिला तार गुण बोल केते थिला के से धनु के धरि थिले आ केन असुर के मारी थिले हां बोले हता बोले सुनबा बोले हां मुई तमे हमर जनटा हबा सब पचराबो हे मने जाना जाना भी बोल देबे तो खड़ा पचराबो तमे मते जे जानि छल तो कहमी जानि थिले तो कहमी हई देखो तो से आज्ञा गुरे भी होय होय बोलछन तमे हेता और पलटिया हो मोर पलटिया हला सकालु इहा देख बासी देबी खाइबे आर मोर पलटिया हला में मोर दुपुरिया नि जति पी चिड़िया ई भुग तो भुग छ बोलो होय हां आगो बास्तारी जुग लागी बेद बर पिना कधनु जे करे त्यार 7 पग रखी बड़ता तिनी त्रिपुरा असुर कुमारी बापाई गो से धनु शिवं को देले आगो एथु जा हला सुन गो छयला हे बुझाई कहूची तते गो राधिके सुन तोर कन्न पथे
শাস্ত্রী যোগরে ধনু হয়েছিল ଥିଲା ସେ ଧନୁ ସାତ ପଗ ବଂଶରେ ତିଆରି ଥିଲା ତାର ଗୁଣ ଥିଲା 3 ମାନେ ଶିବ ଧରିଥିଲେ ତ୍ରିପୁରା ଅସୁରକେ ମାରିଥିଲେ 37 ପଗ ବଂଶରୁ 7 ପଗ ବଂଶ ଗଲା ଆଉ ରହିଲା 30 ପଗ ବଂଶ ଆଉ ଚାରଟା ଧନୁ କେତେ କେତେ ପଗରେ ହେଇଥିଲା ଆଉ ଚାରଟା ନା କୋ ଏତେ ମିଶାවର ଗୁଣନ କଲେ ଯାଉଛ ଏଇଟା ତମେ କାहे ସେ କହିଲ 37 ପଗରେ ବଂଶ କାଟିଥିଲେ ବୋଲି ମତେ ପାଞ୍ଚଟା ଧନୁ ପଚରାଇଛ ମୁଁ ପାଞ୍ଚଟା ଧନୁ କହି ନାଇଁ ନାଇଁ ତମେ କାଥିଲେ କହିଲ 37 ପଗରେ ଗୋଟେ ବଂଶ କଟା ଯାଇଥିଲା ବୋଲି ଯଦି 37 ପଗରେ ଗୋଟେ ବଂଶ କେ କାଟିଥିଲେ 7 ପଗ ବଂଶରେ ଗୋଟେ ଧନୁ ତିଆରି ହେଇଗଲା ଆଉ ରହିଲା 30 ପଗ ବଂଶ ଧନୁ ରହିଲା ଚାରଟା ଆଉ ଚାରଟା ଧନୁ କେତେ କେତେ ପଗରେ ହେଇଥିଲା ଆଗ ସାରଙ୍ଗ ଧନୁ 60 ଜଗରେ ଏକାଦଶ ପଗେ ତିଆରି କଲେ ଦୁଇ ବଳ ତା ମଧ୍ୟରେ ରଖିଣ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ କଲେ ଅର୍ପଣ ଯେ ଜମ୍ବୁକୁ କଲେ ନିଧନ আগু তিনি ধনু বুঝাই কহুছি ডেরি থাটি শ্রবণ প্রাণ ধন মন হৃদয় করি জ্ঞান ষাঠে যোগরে সারঙ্গ ধনু হইছিলা সে ধনু 11 পগ বংশরে তৈরি ଥିଲା গুণ ଥିଲା 2 ইন্দ্র ধরিଥିଲେ জম্বুকে মারিଥିଲେ 11 ও 7 কলা 18 পগ বংশ আর রহিলা 19 পগ বংশ আর তিনটা ধনু কেতে কেতে পগরে হইছিলা আগ 50 যুগে অজগব ধনু তৈরি কলে যাহা মনু এক গটি বড় তিনি পগরে সহস্র জনকু মারিবা পাই যে পশুরাম হস্তে দেলে একই সবার পৃথিকু জিনিণ শুণু থাও দেই মন নারী মণি পঞ্চধনুর কাহানী পঞ্চাশ যোগরে অজগব ধনু হইছিলা সে ধনু 3 পগ বংশরে তৈরি ଥିଲା গুণ ଥିଲା 1 পরশুরাম ধরিଥିଲେ শস্ত্রে জুণমানକୁ মারিଥିଲେ 18 ও 3 কো হেলা 21 পগ বংশ আর হেলা 16 পগ বংশ আর দুইটা ধনু কেতে কেতে পগরে হইছিলা আগ কোদণ্ড ধনু 40 যুগরে সে হইছিলা ত্রেতয়া যুগরে 9 পগ রাখি বলতা 5 শ্রীরাম হস্তরে দেলে সঞ্চিত গোলঙ্কারে রাবণ মারি আগ কহিলি বুঝাই শুণু শুভ্র কেশী শুণু থাও মন দেই রাধা মাই তোতে কহুছি বুঝাই যুগ মানে ত্রেতয়া যুগ ত্রেতয়া যুগরে কোদণ্ড ধনু তৈরি হইছিলা সে ধনু 9 পগ বংশরে তৈরি হইছিলা গুণ ଥିଲା 5 রাম ধরিଥିଲେ রাবণ কে মারিଥିଲେ 2109 কো হেলা 30 পগ বংশ আর হেলা 7 পগ বংশ আর গুটে ধনু কেতে পগরে হইছিলা আগ 30 যুগ লাগে বেদ বর গান্ডি বহু ধনু যে কলে তিয়ার 6 পগ রখি বলতা 4 কুরু সৈন্যর সে মারিবা পাই গো অর্জুন হস্তরে দেলে অবিশ্বাস থিলে ভুবনেশ্বর বলে দেখ নৃসিংহ পটলে গো সজনী দেখ নৃসিংহ পটলে বলে 30 যুগরে গান্ডীব ধনু হইছিলা সে ধনু 6 পগ বংশরে তৈরি ଥିଲା গুণ ଥିଲା 4 অর্জুন ধরিଥିଲେ ভারত যুদ্ধরে কুসৈন্য মানকু মারিଥିଲେ 30 ও 6 কলা 36 পগ বংশ আর রহিলা পুগে বংশ সে পুগে বংশরে কানা হইছিলা আগো সে পুগে বংশরে পঁচিটা হেলা এ পঁচিটা ধরিকি আইছে ওই যে জেন পুগে সে পুগে বংশরে বংশী হেলা বইলো জেন ব্রহ্মা 37 পগ বংশ কাটিଥିଲେ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 করে 37 পগ বংশ কেতে নম্বর পগ বংশরে বংশী তৈরি হইছিলা 1 না 2 না 5 না 10 না 15 না 20 না 25 কেতে নম্বর পগরে বংশী তৈরি হইছিলা শুনো তো হ্যাঁ ব্রহ্মা গোটে বংশতে কাটিଥିଲେ 5টা ধনু বনালে গোটে বংশী বনালে যেনটা গোটে পগরে তো গোটে বংশীতে বনেথিবে না আরে আরে ভীম কাণ যেনটা বলে হেবা কে যেনটা বলে হেবা কে যেন 37 পগ কাটিଥିଲେ কেতে নম্বর পগরে হইছিলা তার নাটা
ଗୁଟେ ନ ପୋଷ ବୋଲି ବାରମ୍ବାର କହୁଛି ହଁ ଗୁଟେ ନ ବୋଲେ ହେବା କାଁ କେତେ ନମ୍ବର ପଗରେ ପନ୍ ସିଟିଆ ହେଇଥିଲା ଗୁଟେ ହେଇଥିଲା କେଡେ ହେବା ଛଉଥିଲା କି ନଲା ହେଇତା ଯେ କରି ବାଜୁଥିଲା ହୋଏ ବସ୍ ମନେ ପୁରା ଏଡେ ନଲା ହେଇଥିଲା আগো অগ্রপগ বংশী হইছে জানা চামুটারে কলে সপ্তরন্ধ্র সত্র স্বর রখিলে সরজা শুভর গান্ধারময় গো পঞ্চমে বহিনা নিষাদ এই সপ্ত স্বর সারে গামা পাদানি বাস বাস বংশী রে কলে স্থাপন প্রাণ ধন হেলা কি তোর মন পূর্ণ অজ্ঞ পক্ষে বংশী বনে ଥିଲେ চর দুমর তাকে সাতটা রন্ধ্র বনে ଥିଲେ সাতটা রন্ধ্র সাতটা সুর ଥିଲା সারে গামা পাদানি সাতটা স্বর ଥିଲା কেন কেন রন্ধ্র মানে কেন কেন দেবী মানে ଥିଲେ কাইছে কহেল ইনে বি দেবতা না রহুছন গুটে দেবতারে নে ଥିଲେ গে গুটে স্বরটি দেলে কেন তো কেন কেন দেবী মানে ଥିଲେ যে গুটে গুটে স্বর দউଥିଲେ সেমানে আগ প্রথম রন্ধ্রে সরস্বতী দ্বিতীয় রন্ধ্রে বসিলে রতি তৃতীয় রন্ধ্রে বসিলে উমা চতুর্থরে রমা যে পঞ্চমরে জগধাত্রী আগ ষষ্ঠরে সতী শুণ কানপাতি শুণুথাও মন দেই রাধা মাই গো শুণুথাও মন দেই সপ্তমে কন্ধর পবা সকল ব্রহ্মা করিলে তিয়ার নৃসিংহ পুরাণ প্রথম ভাগরে আগ নৃসিংহ পুরাণ প্রথম ভাগরে 144 পৃষ্ঠা তার যাই দেখ ই ভুবনেশ্বর জোড়ে কর হেলা কানা হেলা তোমা তো বলক সুর বায়ু থিলা কেন দেবী রত্নমন ଥିଲେ তো সব তো कहली কেনটা কানি হেলা নরসিংহপুর খণ্ড 144 পৃষ্ঠারে প্রমাণ আছে বলি এতে দূর গতি করে দল তুমি বলো হ্যাঁ হেই গলা নি হেলা কানা হেলা কেনটা নি হেলা ওগো ব্রহ্মা পরে 36 পগ বস কাটি দিলে হ্যাঁ কাটি দিলে পাঁচটা ধনু মনে ଥିଲେ ওই উতে বসকে ধনু মনালা চাছিগিরি বনাসন যদি চাছিগিরি ধনু মনে ଥିଲେ সে তার চাছলা ছুপাটা কানা হেতিলা आ बंसी जन फुड़फुड़ी थिले सनु तो गुंट टिके बाहरी थिबा से गुंट काना हिथिला हां हरे कृष्ण आजी बोलू न का भागो अरे मैडम भीमो आजी नहीं ना भीमो भागो परमे बोलने हंता बोले जे मुई सेना तर भीमो मकुनर कथा कहू छे सुनो तो तुम्हें काना कहू जे धनुजन बनाले चाची की ताकत बनाले तार छुपा कणा हला बोलछ तो तार छाली दे आर जन बंसी जन फुड़फुड़ी थिले सने भी तो किसी गुटे गुंटे बाहरी थिबा भी से गुंटा कणा हला बोलछ तो गुंटा काना हिथिला मैं सुनो हटा हे धनुजन चाची जन बनाले जन छुपा जन बाहरला हे सब के कोटी बनाले आ इनर गुण जे सब के हेडुआ बनाले केते मास खायलो हमर घरे 6 मास आ तुम घरे 4 मास ओए देखो नु हंता परे हवा हटा ई पिंगी रो घरे खाली फिर 2 मास ओहो एंता के काना हिथिला सेटा कह आगो धनु छुपा जाना टुपी जे करिन जारा सबर कुदेले धनु छुपा जाना टुपी जे करिन जारा सबर कुदेले आगई बंसी गुण जान विभूति करिन शिव सिरे लगाइले प्राण धन ब्रह्म कुंड रे प्रमाण सुन जेन धनु के जाचिगिरी बने थिले से चाथरा छुपाटा टुपी तैयारी करथिले आर से टुपीटा जरा सबर कर देथि आर इने जन गुडटा भाजरा बंसी रे से गुड के विभूति बन के शिवंकर मस्तक लगथिले ब्रह्म पुराण प्रथम खंड रे प्रमाण अछि बुझा बुझौ छगो बहुत बढ़िया बुझौ छ आज्ञा माने एकदम खुश हो गेले न सारे इटा पहले एंता कुष्ठ गुटा में देखियो एंता डोंटे देखियो पुराण बुझाबा डोंटे बोलु छन एंता कुष्ठ बाहरु आमे देखिते बोलु छन हां
मुझ जहाँ भी जाने मोर गुरु शिक्षा कर जते भी मैं शिखी जते भी जानी छे जते भी मैं बुझो आज हमको भल लगे समस्त चुप पड़ के सुनुछन के कॉल नहीं काल नहीं किसी नहीं तोते केंता कर मोर चंद्रसेना मामू रखी जे मां तोते जुहार हैं ई असला बेलु मुई फटर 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 चमड़ार सुतार तो छोरे छु कावा बोल तो चिरी भारी हो जाता न कहि हां तमे देखो तमे जे ठाणी माणी करछ जे देखो एगो लोग गुडे कुनवा आले घर के हां लोग खटे पकाय देसन हां हां ये बाइना बस बसन हां पान गोड़ी देसन हां हाय हाय इटासन लोग करसन हां हां ई कुनवा आले घर के हां ई पकायथिला खटे भी हटे देसन बाप रे होय इडा पुकाला खटी में लेटे दउ छ बोलो आगो सुनो तमे कहउछ जन धनु के चाची गिरी बने थिले तार छुपा के टुपी गिरी जारा सबर के देथिले आ बंशीरे जन कुट्टा बारिथिला ताहा के शिव सिरे देथिले बुझ शिव सिरे काने लागसी जानिछ केवल बेले पत्र ही लागसी बेले पत्र नेला शिव पूजा नहीं होय तमे जे विभूति कले शिव सिरे देली जदि बेल पत्र नेला शिव पूजा नहीं होय बेल पत्र रो पूर्व जन्म रे से किए थिले काय पुण्य करिथिले ना पुण्य करिथिले नीति प्रति शिव पूजा रे लागले आर भी तो फलसा पत्र तीनटा थिला काय जे शिव पूजा रे नहीं लागला सेमी पत्र तीनटा थिला काय जे शिव पूजा रे नहीं लागला काहे के छाड़ गुटे बेल पत्र शिव पूजा रे लागला हति लग में कहसी हां चोर फिकनी गच के अरे माझी बुद्धि पच के बसे हां हां अरे इस सेमी पत्र का शिव पूजा नहीं लागला समुद्र हवा हटा होय जे फलसा पत्र तो 12 मासी एसे तो मंदिर जे जास हां पूजा कर जास जासो आगो तमे अरुणाचल नस नसो केते नहीं के जास कम से कम सोमवार दिन जदि शिव मंदिर जिमु हलवा चल नेले केजे 1.5 केजी एक ने गिर जासु 1.5 केजी का करी मुई कहू जा 3 केजी चलबी धर गिर गले हां हां फलसा पत्र तो 1 केजी हैं होय हे गुटे गुटे पत्र थी तक केजी के चल धरबा हे सब तो यदि पूजा कर दो हे बाहन बोले तार परिवार भूखे नहीं मरन हां बेल पत्र छोट छोट काजे है ना टिके टिके पूजा कर दे बाकी बेगना दा जुरे के नेबार तार घर परिवार भी चलले शिव बुढ़ा भी आड़े चलले अच्छा हां बढ़िया बुझा बुझो छगो काहे के बेलपत्र शिव मंदिर लागला सखा हां हां सुन सज नी गो तोर कहिबार गीर हां सुन सज नी गो तोर कहिबार गीर जहा पचारिला मते जहा पचारिला मते ताहार उत्तर सुन सज नी गो तोर कहिबार सत्य जुआर कथा हां सत्य जुआरे दिने लक्ष्मी विष्णु के पचरा लक्ष्मी पचरोचन विष्णु के काहे भइले हे प्रभु देखो तार बड़ा तापड़ा पृथ्वी बड़ा अछन हां तुम ठानु बड़ की तुम्हें कहा के मानी के चल सट में कहर पूजा कर सब तो विष्णु काहे भइले विष्णु बोले हम तो जुग के जुग अवतार न छ हां हम ठानु बड़ होले जे शिव आमे शिव के मानी के चलसु और शिवंकर पूजा में करसु तो लक्ष्मी काहे भइले लक्ष्मी बोले हां मुई तो भाबी थी जे मोर पोजीशन के बड़ नै न बोली करी यदि से भी शिव पूजा करू छ हां हां मुई भी शिव पूजा करमी बोले आ लक्ष्मी नीति प्रति सब शिव पूजा कर दी ओ सही दिन लक्ष्मी नीति प्रति शिव पूजा करी जाउथिले जदि लक्ष्मी शिव पूजा करी जाउथिले काने काने पूजा सामग्री ने शिव पूजा करी जाउथिले तुम्हें पर पूजा कर जास शिव मंदिर के जासो काना काना ने जास अल्लाह चोल धपखाड़ी सिंदूर नड़िया घी गुर सेंता ने गिर जासो लक्ष्मी से कहां से नउथिले काने नुथिले बोले हवा के हाथ के हंता कोले हवा के काना ने गिर जाउथिले लक्ष्मी भी तो हंदा जोथिले को हंता जाउथिले बोले हवा के काने काने ने गिर जाउथिले काना ने संग मंदिर को काने ने गिर जाउथिले गो ए कदली अंगूर सेव जिलेबी मालपा आलू चप बिरिबरा पुरी सिंगला चुरबरा आलू चॉप सिंगड़ा बिरी बोरा चौल बोरा इडली एंताड़े शिव मंदिर लागुथुला भाई शिव बाबा टिफिन निकरन भाल सकाल मायापुर इडली मुहा इडली मने शिव मंदिर लागसी क्या गो काने ने गिर पिया करी जाउथिले आगो 108 पद्म धरी लक्ष्मी गले पूजा कर
108 পদ্ম ধরি লক্ষ্মী গলে পূজা করি সে শিব মন্দির গো মাই শোন সধীর পদ্ম পুষ্প ধরিকি লক্ষ্মী শিব মন্দির শিব পূজা করি যাউছন শিব তখন মনে দিনে ভাবিলি হ্যাঁ লক্ষ্মীকর পতিত হেলে বিষ্ণু বিষ্ণু সেই বিষ্ণুকর পূজা লক্ষ্মী নাই করি করি মোর পূজা করি আসুছ লক্ষ্মীকর কেতে ভক্তি মার উপরে আছে যে লক্ষ্মী শিব পূজা করি যাউছন মোটে লক্ষ্মীকে মন বিড়ি দেখছি বলি কাঁ বলি করে মন বিড়িলে আর দিনে শিব কানা করছে জানিছ কানা কোলে আগ শিব মন রে ভাবিলে দুই ফুল গুপ্ত কলে শিব মন রে ভাবিলে দুই ফুল গুপ্ত কলে সে শিব মন্দিরে গো মাই শোণ সধীরে শিব জুড়ে পদ্ম পুষ্পকে লোক দিয়েছেন লোকে দিয়েছেন লক্ষ্মী গুড়ে গুড়ে ফুল চড়াতে গলি হ্যাঁ 108টা হবা জায়গায় 106টা পদ্ম পুষ্প দুইটা পদ্ম পুষ্প লক্ষ্মীঙ্কর লুকি যাଉଛି মুই তো ঘরু গণিকি নেদিনি 108টা পদ্ম পুষ্প হ্যাঁ এই জায়গাରୁ আর দুইটা গলা কাহি গলা কাহি নীতি প্রতি সময় তুমি 108টা পদ্ম পুষ্প দেখি পূজা করুথলি যদি আজি 106টারে পূজা করমি মোর পূজার কিছু পুণ্য নাই হন বলে লক্ষ্মী বলে এতে দিন 108টা পদ্ম পুষ্প দেখি পূজা করি হথিনি আজি যদি 106টারে পূজা করমি মোর ব্রত করবাতে কিছু লাভ নি দেলা মোর ব্রত তো ফেল হয়ে গলা বলে লক্ষ্মী বিস্মাদি হেলে শিব মন্দির রে আর রাতি রাত সুসাইড করে দেলে মুই তুমকু এই কথা কহিলি না ভাইজি হ্যাঁ মুই তুমকু কহিল নাই নে তুমি কহলা বলছে কে মোর মনে মুই মোর আন্তরিক রে ভাবুছে লক্ষ্মী যেন পূজা করুথলে মুই পূজা কলে কেনি গলে লাভ কানে দেবা মোর ব্রত তো ফেল হয়ে গলা দুইটা পদ্ম পুষ্প লুচি গলা বলে শিব মন্দির আর লক্ষ্মী নিজে শিব মন্দির সুসাইড করে দেলে কে লক্ষ্মী সুসাইড নাই করি গো সুসাইড নি করি তো কানে কলে গো ডিসাইড কলে হ্যাঁ ডিসাইড কলে ডিসাইড কা বলি গিরে লক্ষ্মী বলে ই ফুল তো হাতে গা চড়ে দেমলার ঘড়ি ছন গলে মৌলি যেতিবানো হ্যাঁ মুই তো গুটে ফুল সাঙ্গে সমান ই ফুলটা নাই বলে বলে লক্ষ্মী কানা কলে কানে কলে আগো লক্ষ্মী মন রে ভাবিলে স্তন কাটি শিরে ধেরে কা কলে লক্ষ্মী মন রে ভাবিলে স্তন কাটি শিরে দেলে সে শিব মন্দিরে গো মাই শোণ সধীরে মুই তো গোটা ফুল সাঙ্গা সমানটা সমানটা ই ফুলটা কেবে নাই বলে বলে হ্যাঁ আর লক্ষ্মী কানা কইଥିଲେ কানা কলে দেবী স্থানকে কাটিকি শিবଙ୍କ শিরে গোটে ফুল আকারে চাইলে 107টা হেলা आ गुटे रहला आ गुटे स्থানকে কাটবার কে যাউছন हां শিব আসিকি লক্ষ্মী কে কহিলি हां রহ রহ রহমা তুমি এতে কর্ম নাই কর মুই জানি নাই পালি তোমার এতে ভক্তি মোর উপরে খিলা বলি কিরে আর তুমি এই কর্মটা নাই কর हां তোমার জুড়ে পদম পুষ্পকে মুই রখিছি নি हां তুমি এই পদম পুষ্পকে নিও আর তোমার পূজা একদম সম্পূর্ণ করো বলি লক্ষ্মী কে বলে লক্ষ্মী বলে हां তুমি তোমার ভক্তি কানা মোর শ্রদ্ধা কানা জানি নাই পারলো তুমি মতে মন বিড়িছ কি বড় মূল্যবান পদ্ম পুষ্প দেই সাইনি ন আর এই পদ্ম পুষ্প আমি কায়া করবি হাতে গাবিলি हां শিব তারপরে কহিলে কে বলে এতে ভক্তি রে তোমার স্থন টিকা মতে দেইছ ই জিনিসটা মোর সিরে নাই লাগবা তকে মোর পূজা নি হয় বলে আর সেই লক্ষ্মীଙ୍କ স্থানকে শিব বেলগজ রূপে জন্ম করতিলে বেলগছর উপরে জন্ম করতিলে আচ্ছা জান শুনো ঠিকে যে লক্ষ্মীঙ্কর দুইটা পদ্ম পুষ্প যেতেবেলে শিব মহাপ্রভু লুকাই দেলে তো লক্ষ্মী তাঙ্কর স্থনকে কাটি করে গোটে ফুল লাখে শিব মন্দিরে দউଥିଲେ সেদিন লক্ষ্মী জানিଥିଲେ কে আজ মোর দুইটা পদ্ম পুষ্প শিব লুকাই দেবে আউ জায়গায় মু স্থন কাটি করে দেবি বলি ঘরু চুরি করি বুঝালি নেই গরি যেতে রে আউ স্থনকে কাটি করে শিব মন্দির দেই দেলে
का अस्त्र रे काटी कर देले लक्ष्मी पाखे तो अस्त्र शस्त्र नहीं थे केवल पूजा सामग्री थिला काय बोलो केवल पूजा सामग्री धरि पूजा करि जोथले अस्त्र शस्त्र कतकर पाखे नहीं थे काय अस्त्र रे स्थान के काटी कर शिव मंदिर देले का थी काटले दाते चाबी कर देले तमे हेता को कथा देखो हां एमने जनता कहबे तमे हेंता चलो न हां कोई लगनी आमे गुटे परिवार ना गुटे परिवार हां हां सुनो तो एटा कड़ा काटी कर शिव मंदिर त्रिशूल थिला बोले हेतिरे काटी के दे दिथिबे ए त्रिशूल मन के काटी हेबा गए गो त्रिशूल न तो भूसी देले जीवन पले जीवा काय अस्त्र रे काटल्यार देले काठी गुटे देले को सकाल पाइला न बेलु काठी देले बोले हेबा काय काठी काटल्यार देले काठी देले को काठी देले रोजर पदने काटी के देले हे शिव मंदिर रोजर पर थिला के ओ थिला काय करबार के थिला शिव बुढ़ा छोर हवा लग रखी दिला ओए दाढ़ी में छाले छोर वाला रखिले सुनो गो नबछ एला एथु अंत जाहा हेला सुनो गो नबछ एला एथु अंत जाहा हेला से शिव मंदिरे गो माई सुनो सधीरे तो लक्ष्मी पूजा कर जोथिले तांकर पाखे तो कोन से अस्त्र अस्त्र नहीं थे शिव मंदिर तांकर स्थान के केंता कर काटी के दिले केंता अस्त्र काटी के काय अस्त्र रे काटी के देले बने लक्ष्मी को पाखे तो कोन से अस्त्र शस्त्र नहीं थाई लक्ष्मी बोले मुई तो गोटे फूल संगे समानटा ई फूलटा केबे नहीं मोले बोले आ लक्ष्मी तांकर डेबरी हस्तर नखरे एंदा छिड़े की सामान्य टी शिवंग ओ डेबरी हस्तर नखरे सामान्य टिके नेगिरी देथिले अच्छा अच्छा सत्य लगी जदी बेलपत्र तुलुथबो बेले बेलपत्र जदी नग जदी लागि जाने लक्ष्मी दुर्या हस सत्य लगी चमड़ारे बेलपत्र तुला जास ठीक है सुनो जन लक्ष्मी को स्थान रो बेल वृक्ष जन्म बेलो काय पुराण रे अच्छे केते पुष्टा रे अच्छे केते अध्याय रे अच्छे जे लक्ष्मी को स्थान रो बेल वृक्ष जन्म बोली करी तमर पक्षा बहुत जन होई ना कह पारबो एटा यहाँ दे पूरा भरी लेबी जे देखो तो मंगाई आगो लक्ष्मी देले काटी शिवंकु स्थान से स्थान रे बेल वृक्ष जन्म से स्थान रे बेल वृक्ष जन्म गो शिव पुराण प्रमाण प्रथम खंड रे खोजी देखबारे ई बेल वृक्ष र जन्म राधा माई 42 पृष्ठ प्रमाण शिव पुराण प्रथम खंड 42 पृष्ठ प्रमाण अच्छे लक्ष्मी स्थान बेल वृक्ष जन्म अच्छा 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 मामू सवाल कर घर वास नहीं सैल बनवास सही देले समुद्र पार नहीं सैल नरखार सोर करो आके फिर मुंग मुड़ा कंटा मंजी एमा सुनी राधिका होइले मौन मदन रते नंदन नंदन रागे गोबाट कुमाइले लाठे फिटिला खंजा और गली सहित श्याम भीतर को आग उठराई बलि बेनी भूय तली नारायण नारायण हरिफलंक परे बसिले नारायण